पर गरे तू टुएलू का करी पे माने महीनार में मछरी भी नौनो गुरिया बखरा बउआ आल हमर महाराज से तू कम नहीं खू ठीक बा आइयो न घरे तने पेट दुखाई ना के जी तन चल चेक करा दी बुझा कुछ होखे के बा उहे हाल तो हार बिया आइयो न हमरा घरे कुल जना खाए खाए लइका भइल का बच तो हार जीवन भर हमरा लइके होई हो हम कहने के फिर चाचा बन गए नहरिया ए हुआर हां हो है करते रहबू का भइला कहां गइल बा बे काजनी काम बबुआ कइल बानी हम कोनिए के घर में सामान घटल बाटे साला गोबर फेंके के पूरा चोते चोत भैंस सकली ओकरा बुद्धि ना बाई को जानते अकेले हम काम कइल करी है है हाथ में काटी गड़ल बा मनु उ लइका ना बानी जी तो लइका बनी ओका सहकावल केकर काम बा सहकावत है जब बिगड़ जाई ना कोनो के लेके भाग जाई ना तो ये मुंह देखई है बढ़िया से बैठा रह ठीक बा करत रह पाही लगा के हम धरते देखत कि ना के 1 मिनट में समाप्त कर देबिन का के ऐसा मारब कहियो ना कि एकदम बेंग निहर पलर जी हन ओइ जे देखत रह खालसा यही ते करवावा कर यही सरवा के रहन से ना एकर बियाह नइखे होखत ठीक बा वाह ओ करेक्ट बबुआ के ना कैसन मेहर मिली ना कैसन आपको के मेहर मिली कम सा तो कबो जीव के काल हत्या हो जाई खाली देख के जरूर जरूर करे के बाटे और साला ये बड़ा मजा आ गई अब एकरा के का करे के बा कि एकरा के खूबे पाले पोसे के बा खूब बढ़िया से एकरा के लड़ाकू विमान बनावे के बा लड़ाकू विमान आ ओकरा बाद एकरा से खेले के बा मैच आ मैच खेल के खूब पैसा कमाए के बा आ केहू के बतावे के नहीं के आ केहू पूछी न तो बस इतने कहे के बा कि फलाना हमार जोन दोस्तवा ना हो ओकरे के से लेके आइल बानी फिर ओकरा के ले जाके दे दे अब तनी एकरा के ले चल के छिपा के रख दी बाबू कौन सी होला कुछ ना बस ऐसे ही आइल नहीं का ले ले रनी हथवा में कुछ ना हम तो कुछ ना ले ले रहनी अच्छा तो लगता हम ही के नहीं डावत रहला कुछ भइल बा का ना थोड़ा सा तो अजीब होता अरे एक दिन भर घूमा तनी रो भैया हमके का बोल के जातनी है तो का करी तनी बला देलन से कुल लइका ना तो उन्होंने के संगे चल गनी कहतन से कि चलो सो तनी घूमी आवल जाओ अच्छा तनी मौसम में तो बढ़िया तनी भइल तू का कोतरनी गोबर ओबर इथी करे के कह देम ना तो फिर हमरा पे आके चिल्लाएम ठीक है ठीक बा हम कहां गइल बन भैया उन्हीं गइलन हम गोबर गैया देखे गइया देखे हां कु ना करियन खाली हमारे पीछा पड़ल है हां जा ठीक बा जा तो निकल तनी देखी चली बोली आई खेसारी बो के बाड़ू हो ए खेसारी बो नहीं खू का हो बताओ ना इने का जने केने गोइल बाड़ी केने गोइलू हो अरे कहा जी आ ये पगली बा हम चिचिया तनी घर है गोइल बाड़ू हो ने ना तनी गैया लगावा गई रहनी आइनी घरवा के हमर घरवा इहलो खाए का चीज हो जान नहीं खू के का चीज हटुए ना सब लोग चल गो चारों रे कुल बोले सबके घरे कल हम लोग जाके तू खेसारी बो के कहिए हां उनका पूरा परिवार के अच्छा चल ठीक बा सजिया के बबुआ चल जाए तू ना का आइबू भेजवा दे खाना सब सबके आवे के बटनाई बा आ देखत नहीं खू आई कबूतर पोसले निहा नतिया के बेटा का जने केवन दोगलवा चुरा ले बटुए टेंशन ना सही दिमाग बटुए एगो अलग आई ओ तो पियनन के चुरावे के चाहिए इतना शौक से पोसले निहा आ टूर घेटन के लाज ना लगल हा आई मुड़ी ममोरनन के कि मुठिया ना लेके हमर भाग गइल हस बताओ इतना दोगला बाना कुल न इतना चोर बाना कुल के ऐसे ही साड़ी पसर ले रहनी तो हमार साड़ी गायब कर दो हमर कुल ऐसे चुरा ले बताओ इतनी चुके जान आदमी पोसले बा तो चोरी कर देला अरे 5 साल पिंजरवा के पानी ले बचा के रखत नहीं है के मुरचाई ना आई आ कितना शौक से किन के लेके पलले नहीं ओकरा के आ जाए भी का करे के बाटे ले गइल बा अपने गाड़ी में डाला तू कहत कि का करे के बटुए कितना हम कुल के शौकीन हनी आ कहत कि का करे के बटुए बताओ का करे ले गइल का जाने कौन मुझौसा ले गइल हवा उ मुड़ी ममोरना भेटा गो रहित नु त ध के कलिजा पे ला दे देती कि मर जइतो ओइ जगह तू कहत कि अरे भौजी केहू करे जा पल्ला धत तो केहू फेचकुल फेंक के मर जाई बताओ हाल चाल रहल बा हाल ठीक बटुआ यहाँ आ के करे खचर खचर रंगतरू
अरे नतिया के बेटा पिंजरा में पोसले नहीं कबूतर, नतिया के बेटा चुरा के लेके चल गुला हंस। कौन सरवा रहल है हो ओकर नाम बता ना त सरवा के गर्दनिया पलातवा धदी के दांत ना पूरा बसिर निकल जाओ कौन। तो हम खुदे दोगलवा के देखले रहती तो छतिया पर लात देख के चचरा देती के बता ना टूट तारा के जाई। जो हम जे देखले बाड़ू त आहे पर गरे तू टुएलू का करी? तो ये माने महीनार में मछरी भी नौ गुड़िया बखरा बउआ आल हमर बेहराज से तू कम नहीं खू ठीक बा। आइल घरे हम तन में खाए। पेट दुखाई ना कह के जी तन चल चेक करा दी बुझा कुछ होखे के बा बस वे हाल बस। तोहार बिया सहियल हमरा घरे कुल जना खाए। खाए लइका भइल का बड़ी तोहार जीवन भर हमारा लइके होई हो। हम कहने के फिर चाचा बन गए उल्टा पतिया में। ताहरा लइका होई त हमनी के बलुकाई जे मिठाई खाए खाती या पार्टी मनावे खाती दुगो घरवा ने की उठाइले अच्छा। ओकरे पूजा करैले बनी। अच्छा कथा तो होई हां चखना पंडित के ना बोललू है आ मतलब साला मुर्गा और अंडा अंडा खाला बक्का जने अब रउरा सब जानते बुढ़ऊ जाओ तार बहुत तेज हवन कुल में। सब जना जे जितना हाँ, बन ठीक जितना है, ठीक बनो। हां ठीक बजा हां जा आ ठीक बा। जा तो का करे चले कन खाए आप कहाँ गइले? आप और बाबू चल जाए। और बताओ बेचारी कितना आवे हमने घरे छाछो छाछो कइले कइले तू चल चले पहले साड़ी उड़ी आराम से। ना जी हमार तबियत ठीक नहीं है, हम जाए बस। अरे तो सत्ता का सब गोदी में तारा उठा ली लेके बस का हाँ। आप हमेशा बाबू के ऊ लिए कही के भौजी चल तो गप से तैयार जीव हम कहतनी चली त ना जीव तैयार होखे। हाँ तू लइका बनी। हैं, लइका बनी लइके बा सरवा में मेहरारू क दे 3-4 चुटका लइका पैदा क दी बतिया तेरे को लइका बा कैसन आ ओकरा बतिया? पर ढेर मत उतर आइल कर हाँ। ना त आई जब ओकर मौगी न त मारी ना छापड़े जो झोटा था घिरिया जागा ना में ना त लगबू लोटियाए घिर नहीं मती ढेर ओकर सा आई कम से हमार देवरानी आई तो हमार सेवा करी, सुना। हमार खाना बनाई, हमार गोड़ दाबी, तेल लगाई। निमन जन के हम देवरानी के देखले बानी आ निमन जन के सास के आ ननद के देखले बानी ए गांव में कितना लतियावत हमसन ठीक बा बुझा गई। आजादी दी हमार देवरानी हम चुन के ले आई। चुन के लिए बुझ कहां गइला गोबरवा खातिर पाथे खातिर। आइरला हाँ। खइला से कि ना ना बड़ा आईनी चुपचाप आईनी काई लागल कि कुछ ले ले रहनी ना हमने समझ ना आइला भाग के फिर बारी निकल आ साला चोर चिगार ने कुछ धइले होई और का दिन बार यार घूमत ह आ कोनो कुछ देलो ही हसन आ त लइकिन के कोन चक्कर में पड़ल होई ये न होई और का करी। चली देखे का कर। हां चलो देखन तो साला बेइज्जती करवा दी रुको सरवा घरवा रहला में बड़ा दिक्कत होता। ऐसे बढ़िया तो बहरे में ठीक बा आराम से लइकन के संग घूमा तनी खा तनी पिया तनी पड़ल रह तनी जवन घरे अइला के बाद नौकरी मिल जाता ना जो ना करे के उहे करवावा तन से भैया बा हमार साला पूरा गांव घर के सबकर घरे स्थिति कितना अच्छा रहता। एगो हमार स्थिति बा हमेशा गाड़ी में डंडा पड़ल रहता। ए भाई कबे से लिया के रखले बानी कबूतरवा के ओकरा के पहले खिया पिया दी ना त वो खइला बिना मर जाए तू कही चला ली पहले आ गैया बांध दी। अब गैया तनी बांध दी आ बांध के ओकरा बाद अरे बाप रे हैं ई का फुलातवा तोर नहीं देखत भैया आ गेलो त एगो काम करे ना गइया ना बनले त भैया एगो जानत रह कमरिया दुखा गेल बा कबे से ते कहै कुल गोबर हां कमती सर 6 में हार रखलो त मोर भैया ना सुन एगो काम करता गैया बांध दे चलो आ बड़ी तेज भैया भूख लागल बा ना खाइ ना तो सवेरे से देखै कोहू रोटी खइले नहीं की हां आवत जाए नहीं जाए जाए तब बाबू खाली जाए बेचारा दुनिया से खेल बेचारा बेचारा तू तो कहले कि खाना खाई गेल तबे साला झूठ काहे बोलता है भूख लग वो खो पड़ा काम ना कर रहा था कबो कबो चल साला कौन बवाल मत कर रहे कुछ गड़बड़ा आइले हो खैर बाप रे बाप चल प्रणाम करते नहीं कुछ छोड़ देते तमाम भोजपुरी सुधा समझ कर उसको सब छोटका क्रांति पुत्र बेटा के साथ जैसे प्यार हो सब क्षेत्र से YouTube Facebook Instagram में जाके साइट डिजिटल के साइट कॉमेडी पर यही तरह बने रखो जब वीडियो बनाओ खास संदेश मकसद ये है कि देखते बने कि आजकल गांव जवार में किस तरीका के लोग बर्ताव करेला केहू से इतना प्रेम हो जाला कि बाकी लोग के न्योता देवे में लोग कतरिया बे का न्योता देबो और यहाँ से एगो बोला 4 गोला के खा जी हसन आ केहू संबंध इतना हो जाला कि आदमी कितना लगाव से आके बोलेला कि चले के हमारे घर खाना खाए के बच्चा हमारे घर न्योता बच्चा हमारे घर हई काज पुरुष बा आ कुछ लड़का चाहे कुछ घर के सदस्य ऐसा होला कि अकला तने बदमाशी करेलन तो ये तरीका का ना करे चाहे जौन भी कैरेक्टर में देवर के रोल लड़का पहले बा अगर वो जौन भी कि कुछ केहू चुरा लिया बा चाहे केहू घर से केहू बिना पूछले केहू से बिना जानकारी ले उठा लिया बा तो ये तरीके की गलती हर किसी ना करे चाहे रउआ सब की वीडियो सिर्फ संदेश खातिर और इंटरटेनमेंट खातिर बनावल गइल बा और वो सबके देखावल बा ताकि ये वीडियो से वो सब सीख के और बताएं जे हमने के कौन प्रकार के वीडियो चाहिए वो सब के कौन तरीका के वो सब वीडियो चाहत हैं जा
हमारा पूरा टीम से जॉइन भी गलती से बोले वीडियो को हमसे रोज अपन लोग लेकर नाती पोता बेटा समझ के माफ करा जाए विजय फिर से बोले जी जय जवान जय किसान भोजपुरी देश कोना कोना पहुंचाओ तन की भोजपुरी प्रणाम नमस्कार।